प्रस्तुत हे कार्यक्रम नवा बिहान में स्तनपान प्रश्न और समाधान, इस विषय पर डॉक्टर श्रीमती पद्मिनी सिंह से ली गई भेंट वार्ता। भेंट कर छोटे छोटे प्रश्न के माध्यम ले जानकारी प्राप्त करे खातिर आज हमन स्टूडियो म आमंत्रित करे हन जिला अस्पताल रायपुर के स्त्री रोग विशेषज्ञ डॉक्टर पद्मिनी सिंह जी ला। डॉक्टर पद्मिनी जी, नमस्कार। ये कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। आप सब्बो झन ला नमस्कार। डॉक्टर जी, बच्चा ला जन्म के कतना देर बाद स्तनपान शुरू करना चाहिए? 1 घंटे के अंदर। कोलोस्ट्रम का होथे अउ ये कतना दिन बाद आथे? कोलेस्ट्रम तुरंत आथे। पहला जो दूध रहिथे, ओला ही कोलेस्ट्रम बोलथे। कोलेस्ट्रम एक तरीके के बहुत ज्यादा प्रोटीन वाली चीज है और ओमा बहुत सारा एंटीबॉडीज और इम्यूनिटी वाले तत्व रहिथे, जो बच्चा ला विभिन्न प्रकार की बीमारी से लड़े के क्षमता पैदा करत। शुरुआत के जो दूध रहिथे, पीला गाढ़ा रहिथे दूध, तो वो कोलेस्ट्रम कहलाथे। स्तनपान कराए के सही विधि का है? स्तनपान कराए के सही विधि है कि बैठ के आराम से पीठ टिका के दीवाल या किसी के सहारे ओला बैठ के आराम से पिलावे, ताकि कमर या पीठ में दर्द आगे चल के संभावना ना हो और सपोर्ट ले बर तकिया गोदी में रखे जा सकत है। ये परंपरा है कि स्तनपान के पहिली शहद, घुट्टी चटाए जाथे, का अइसन करना चाहिए? नहीं, बिल्कुल नहीं करना चाहिए। माँ के दूध सफिशिएंट होथे, सब चीज प्रोवाइड कर देथे। 6 माह तक माँ के दूध पियाय ल कहिथे, का एकदम गर्मी के मौसम में लइका ला पानी पिला सकथे? नहीं, बिल्कुल जरूरत नहीं पड़े। माँ के दूध उही हिसाब से बनथे, जे हिसाब से मौसम है। यदि मौसम गर्मी के मौसम है, तो ओमा पानी की मात्रा भी ओला भरपूर मिल जाथे, अलग से पानी पिलाए के जरूरत नहीं पड़े। शिशु ला एक दिन में के बार दूध पिलाना चाहिए? वो हर 2 घंटा या 1 घंटा हो सकत है। कइसे जानही माँ ह कि लइका के पेट ह भर गे हे कहिके? या तो बच्चा ह दूध पीना छोड़ देही या फिर आराम से सोना शुरू कर देही। ओला दूध पिलाए के बाद में डकार जरूर दिलाना चाहिए। डकार ले के बाद भी यदि बच्चा दूध पीथे, तो मतलब ओकर दूध में कमी है, तो वो थोड़ा सा दूध पिला के फिर से डकार लेवाए। काबर कि गैस जैसे अंदर गे हे, वो बाहर निकलही डकार के रूप में, तो थोड़ा बहुत पेट खाली होही, तो वो और भी दूध पी सकत। डॉक्टर जी, कई झन लइका मन ह दूध पियाए के बाद उल्टी कर देथे, वो का कारण होथे? वो एकर कारण होथे कि वो जरूरत से ज्यादा दूध पी लेथे। तो उन दूध यदि निकाल भी देथे, तो कोई बहुत बड़े बात नहीं है, काबर कि ओकर पेट जो स्टमक के आकार रहिथे, वो बहुत छोटे रहिथे, पर वो लालच में वो अपन आकार, स्टमक के आकार से ज्यादा खींच लेथे। जी। तो जो भी एक्स्ट्रा रही, वो बाहर निकल जाथे। जी। तो कई बार ये शिकायत होथे कि बच्चा बहुत ज्यादा उल्टी करथे, बहुत ज्यादा उल्टी करथे। जी। तो एमा बहुत ज्यादा घबराए के, यदि बच्चा के वजन वगैरह ठीक ठाक बाढ़ होवत हे, बच्चा के एक्टिविटी में बहुत ज्यादा फर्क नहीं आवत हे, तो ये नॉर्मल चीज है। बच्चा ला कतेक देर ले दूध पिलाना चाहिए? वो बच्चा के ऊपर में रहिथे कि वो कतका देर तक ला। कई बार बच्चा हा 10 मिनट में ही फुल हो जाथे, कई बार वो आधा आधा घंटा तक भी पियत रहिथे। जी। का लइका ला दस्त या उल्टी होवत हे तभो दूध पिलाना चाहिए? हाँ, ये बहुत जरूरी है। दस्त रोके में भी एकर बहुत बड़े हाथ रहिथे माँ के दूध के, और ये जो पूरा इलेक्ट्रोलाइट जो दस्त के रूप में निकलत हे, जी, उहू ला पूर्ति कर देथे। और शुरुआत में वैसे भी बच्चा यदि 8, 10, 15 बार भी यदि दस्त करत हे, कोई घबराए के बात नहीं है, वो नॉर्मल है। कई झन मन कहिथे कि डिलीवरी के 2-3 दिन बाद दूध आथे, त का ये सही है? हाँ, ऐसा हो सकत है कोई कोई केस में। कोई कोई केस में तो नौवां महीना से ही शुरू हो जाथे दूध आना, पर कभी कभी 48 घंटा के बाद भी दूध आथे। वो डिपेंड करथे कि आप खाना पीना कैसे करत हो। खाना पीना यदि अच्छा है तो जल्दी भी आ सकत है। स्तनपान कराने वाले माता के परहेज देखभाल कैसे होने चाहिए अउ दूध के मात्रा के संबंध हे का एकर से? कुछ कुछ दवाई ऐसे होथे जेकर वजह से दूध के मात्रा कम भी हो सकत हे। वैसे स्थिति में हमन ला बाहर के दूध सप्लीमेंट करे ल पड़थे। कुछ दवाई ऐसे होथे जो प्रोलैक्टिन ला रोकथे, जी, बने से। जी। तो वैसे दवाई मन ला देख के हमला बंद करे ल पड़थे और ऐसे दवाई प्रोवाइड करे ल पड़थे कि वो प्रोलैक्टिन के मात्रा ला बढ़ावे। खान पान में ऐसा कुछ खास नहीं है। खान पान में जैसे वो पहली खात रहिसे वैसे ही खाना देना चाहिए। जी। एमा परहेज के कोई बात नहीं रहा है, सब चीज खिलाना पिलाना चाहिए। और खास करके विटामिन सी वगैरह तो भरपूर मात्रा में देना चाहिए, जो कि गांव के मन ह बिल्कुल भी नहीं देवे। नींबू देना नहीं है, खट्टा देना नहीं है, तो वो सब चीजों से थोड़ा सा, काबर कि विटामिन सी यदि जाही तो माँ के दूध से बच्चा ला भी मिली, ओकर प्रतिरोधक क्षमता अउ बढ़ी। जी। का माँ के दुबला पतला होए ले दूध कम आथे, अइसन? ऐसा कुछ भी नहीं है। जी। यदि किसी का स्तन का, कई बार ऐसा भी बोलते हैं कि स्तन छोटा है तो दूध कम आएगा, ऐसा कुछ नहीं होता। जी। उससे कोई फर्क नहीं पड़ता कि स्तन बड़ा है, छोटा है, या फिर माँ दुबली है, पतली है या मोटी है, उससे कोई फर्क नहीं पड़ता। जितना बच्चे को चाहिए उतना दूध बन जाता है। कामकाजी महिला ह अपन लइका बर दूध ला छोड़ के जा सकथे? तो हाँ, वो दूध ला कइसे रखही दूध ला? दूध ला फ्रिज में रखे ला पड़थे। जी। फ्रिज में रखे के बाद में फिर ओला नॉर्मल टेम्परेचर करके पिलाए जाथे। कोनो माता के जुड़वा बच्चा हे, त वो अपन लइका मन ला कइसे दूध पिलाही? जुड़वा बच्चा में भी आराम से दोनों बच्चा ला आराम से दूध पिलाए जा सकत हे। एक माँ ह दो या तीन बच्चा ला आराम से पाल सकत हे। जतका, वो डिपेंड करथे डिमांड के ऊपर, जतका डिमांड हे ओतका दूध बनही। माँ के स्तन ह दूध ले भर गे, त वो माँ ला का करना चाही? ओला चाहे तो दूसरा बच्चा ला दान कर देना चाहिए, या फिर ओला, जैसे कहीं कामकाजी महिला है तो ओला निकाल निकाल के रख देना चाहिए फ्रिज में, वो बाद में काम आ जाही। महिला कहीं गे हे बाजार, 6 महीने तक तो पिलाए के जरूरत नहीं पड़े, यदि पर्याप्त मात्रा में दूध पिलात हे, या जरूरत पड़े तो यदि माँ उपस्थित नहीं है तो भी पानी पिलाया जा सकता है। यदि कोई माँ टीबी है, जो फैलने वाला टीबी है मान लो, तो ऐसे स्थिति में भी बच्चा ला दूध पिलाया जा सकत हे। बच्चा के पेट ह कड़ा होए अउ बार-बार मल होए के दशा में कुछ चिकित्सक मन ह माँ ला दूध नइ दे के सलाह देथे, का ये सही है? हाँ, कभी-कभी ऐसे होथे, ओला लैक्टोज इनटॉलरेंस कहे जाथे कि जैसे जब भी वो दूध पिलाही बच्चा ल दस्त होही, जब भी दूध पिलाही दस्त होही। ऐसे में जो माँ के दूध में लैक्टोज रहिथे, वो बच्चा ल मान लो नहीं पचाथे, तो ऐसी स्थिति में ऐसे वाली स्थिति बन जाथे और तब फिर दूध हमन ला पहली बंद करे ल पड़थे और ओला दूसरा दूध पिलाए ल पड़थे, जेमा लैक्टोज नहीं रहे। जी। लैक्टोज फ्री दूध भी आथे। जी। ओला पिलाए जाथे फिर, पर ओकर टेस्ट होथे, ओकर बाद ही वो साबित होथे। सफल स्तनपान कराए में पति अउ पिता के कोनो भूमिका है? बहुत ज्यादा भूमिका है। पूरा वैसे तो देखा जाए तो स्तनपान में पूरा समाज से लेकर के सभी के कहीं ना कहीं प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष रूप से सहयोगी रहिथे और रहना चाहिए। जैसे पिता है, ओकर बच्चा के, मतलब अपन पुत्री के खान पान और सब चीज के एमा ध्यान दे सकत हे। जी। और पति जो है वो प्राइवेसी के, खास करके जैसे स्तनपान के समय में प्राइवेसी के जो खास जरूरत पड़थे, जी। ओकर व्यवस्था कर सकत हे, ओकर खान पान के प्रॉपर ध्यान दे सकत हे और उचित रूप में जैसे प्यार जो चाहिए होथे बच्चा माँ, जी। दोनों ला, वो प्रदर्शित करके ओला प्रोत्साहित कर सकत। कई झन माता मन ह धूम्रपान, बीड़ी, तंबाकू वगैरह के सेवन करथे, एकर से कुछ असर पड़थे दुग्धपान कराए में? असर तो पड़थे, मतलब जो जैसे स्मोकिंग करत हे, मान लो बीड़ी सिगरेट के सेवन करत हे, तो वो परोक्ष रूप से उहू ला सेवन करवात, तो और जैसे या तंबाकू के सेवन करथे, तो वो ओकर दूध से होके बच्चा में भी जाथे, वो धीरे-धीरे ओकर एडिक्शन शुरू हो जाथे, मतलब बचपन से ही। तो कोशिश ये होना चाहिए कि यदि बच्चा ल दूध पान पिलात हे, तो वो समय स्थगित कर दे या फिर ना ही ले तो ज्यादा बेहतर है। जी, कहिथे कि जब भी लइका ला माँ ह दूध पिलाथे, वो समय गर्भधारण होए के संभावना नहीं रहय, का ये सही है? हाँ, ये सही है, पर कई बार किसी कारण से अंडा जल्दी बने ल शुरू कर दे, तो वो स्थिति में, पर एमा वही हानि ये है कि कई बार एकरे भरोसे रह जाबे और दूसरा गर्भ निरोधक के इस्तेमाल नहीं करबे, एकरे भरोसा कि मैं तो दूध पिलात हूँ, बच्चा नहीं हो सके। जी। तो एमा कई बार धोखा हो जाथे और प्रेगनेंसी हो सकत हे, तो दूसरा गर्भ निरोधक के भी उपयोग करना चाहिए। कई झन माता मन कथे कि ओकर लइका के वजन ह बने के नहीं बाढ़त हे, त ऐसी स्थिति में ये कुपोषण के शिकार हो सकथे का? नहीं, वजन बढ़ना नहीं बढ़ना वो अलग मुद्दा है, पर यदि बच्चा एक्टिव है फिजिकली, तो वजन बहुत ज्यादा मायने नहीं रखे। माँ मन ला अधिकतर लगथे ना कि मोर बच्चा दूसरा बच्चा जैसे मोटा तगड़ा काबर नहीं है, पर वो मोटा तगड़ा बच्चा है, एक्टिव बहुत ज्यादा नहीं रहा है। जी। तो बेहतर है कि बच्चा एक्टिव होना चाहिए बजाय कि मोटापा होए के। जी। हाँ, पर यदि एक्टिव नहीं है तो इलाज की जरूरत पड़थे। जी, 6 महीने बाद लइका मन ला पोषण आहार दे के बात करे जाथे, त शुरुआत में का का पोषण आहार देना चाहिए? हमार गाँव गाँव में तो पसिया मिलथे, पसिया, जी। पिलाना चाहिए। पसिया है, दाल के पानी है, एमन ला पिलाए जा सकत है। घर में जो भी उपलब्ध है, जैसे कई बार खिचड़ी उचड़ी बनाए जाथे, वो भी, जी। खिलाए पिलाए जा सकत है। जी। का लइका मन ला हरी सब्जी, अंडा, मांस, मछली दे जा सकत? हाँ, एक उम्र के बाद बिल्कुल देना चाहिए, वो जरूरी भी है। अन्नप्राशन में कटोरी, थाली, चम्मच में लइका मन ला खवाए जाथे, एकर पीछे का कारण है? अन्नप्राशन के रिवाज जो है पुरातन काल से चले आत कि 6 महीना के बाद में मुंह जुठारना है। ओमा पुराना जमाना में चांदी के कटोरी चम्मच से पिलाए खिलाए जात रहिसे। चांदी अपने आप में खुद एक एंटीसेप्टिक है, तो ओमा खिलाना, ओमा रख के खिलाना पिलाना, मतलब जैसे मान लो कोई अपन ला लगथे कि कई जैसे साधारण अपन बर्तन में खिलाथन, तो ओमा कुछ भी जैसे इन्फेक्शन या कुछ जाए के संभावना है, परंतु चांदी के बर्तन में ये सब न्यूट्रल हो जाथे, ये सब चीजें आगे नहीं जान देवय। पुराना जमाना में भी जैसे चांदी के गिलास में पानी पिए जाए, चांदी के बर्तन में खाए जाए, तो ये सब चीजों से बचाव करथे वो। तो वो प्रथा पुराना जमाना से जो चले आथे, वो सही प्रथा है वैसे। डॉक्टर जी, का बाजार में मिलइया डिब्बाबंद आहार ह शिशु मन ला फायदा पहुंचाथे? हाँ, बहुत कुछ। वो माँ के आहार के कंपैरिजन में तो खैर कुछ भी नहीं रहय, पर हाँ, पर जो महिला अपन बच्चा ल दूध नहीं पिला पात हे, हाँ। तो ओकर हिसाब से साइंटिस्ट मन कोशिश करे, पहली जमाने से तो अभी के जो दुग्ध आहार जो उपलब्ध हे, जी। ओमन बहुत ही बेहतर रूप में उपलब्ध हे। लइका मन ह खाना खाए के समय बहुत आनाकानी करथे, तो खाना खवाए के समय का सावधानी बरतना चाहिए? सावधानी कुछ नहीं बरतना चाहिए। ओकर मन के जो टेस्ट बड रहिथे, जो स्वादेंद्री जो रहिथे, हाँ। वो 4 से 6 महीना, 8 महीना के बीच में डेवलप होथे। तो वो समय में तेह जो चीज ओला टेस्ट कराबे, जी। ओकर एक स्वादेंद्री डेवलप हो जाए। और यदि तैं सिर्फ माँ के दूध में रखबे, जी। तो फिर ओकर स्वादेंद्री डेवलप नहीं हो पाए और वो सिर्फ माँ के दूध ही पसंद करही। तो बेहतर ये रहिथे कि ओला जैसे ही 4 से 6 महीना के बाद अलग-अलग प्रकार के स्वाद चटाना चाहिए, चखाना चाहिए। लइका मन ला माँ ह कइसन भावना रख के दूध पिलाना चाहिए लइका मन ला? बोले जाए तो ये पूरा तरीका से भावनात्मक रिलेशन है। जतका तैं अच्छा भावना रखबे, ओतका ज्यादा दूध आही। एमा का होथे कि कुछ हार्मोन्स एकर बर रिस्पॉन्सिबल होथे, जो कि प्रोलैक्टिन कहलाथे। तो प्रोलैक्टिन, जतका ममता रखबे, ओतका प्रोलैक्टिन प्रोड्यूस हो। ममता बच्चा बर हो सकत। कई बार आप मन सुने होहू कि जी। जैसे कोई बच्चा नहीं होवत हे काकरो, वो गोद लेइस बच्चा, ओला बहुत प्यार करथे, बहुत प्यार करथे। थोड़े दिन के बाद ऐसे होथे कि वो खुद भी प्रेग्नेंट हो जाथे। ये पूरा हार्मोनल चेंजेस है। जी, वो हाँ। काबर कि वो अतका खुश है, वो हार्मोन, बहुत अच्छा वाले हार्मोन ओकर शरीर में सिक्रीट होना शुरू हो गए, तो ओकर वजह से ओकर खुद के भी बच्चा हो गए। तो कई बार ऐसे भी आप मन सुने होहू कि जी। जैसे दादी दूध पिलाइस, नानी दूध पिलाइस, तो ओकर भी दूध आना शुरू हो गए। काबर कि ये भावनात्मक है, वो अतका ज्यादा जुड़ जथे ओकर से कि ओमा प्रोलैक्टिन हार्मोन सिक्रीट होना शुरू हो जाथे ब्रेन से। तो वो जब ब्रेन से सिक्रीट होना शुरू करथे, वो जब ब्रेन ह वहां से प्रोलैक्टिन रिलीज करथे, तो वो ब्रेस्ट के ऊपर में डायरेक्ट काम करथे, तो ब्रेस्ट में मिल्क बनना आप ही आप शुरू हो जाथे। तो ये पूरा तरीके से भावनात्मक है। जैसे कई झन सोचथे कि मोर दूध नहीं आथे, दूध नहीं आथे, बच्चा के पेट नहीं भरे, तो वो सच में धीरे धीरे कम हो जाथे। पर जो महिला ये सोच के दूध पिलाथे, नहीं, मोर दूध तो बिल्कुल पूरा परही, तो ओमन ला ऐसे कुछ भी प्रॉब्लम नहीं होवय। पर जे शुरू से ही डरे हुए रहिथे, शुरू से ही ये रहिथे कि नहीं, मोर बच्चा ला दूध नहीं पुराथे, मोर बच्चा ला दूध नहीं पुराथे, तो एकरे कारण मैं बोलत हँव कि पूरी तरीके से भावनात्मक। जतका आप बच्चा के साथ में भावना से जुड़हू, जतका अच्छा भावना से तैं दूध पिलावत हस, जी। ओतका अच्छा वो मैसेज ओकर दूध के थ्रू जाथे बच्चा ला। जी, डॉक्टर पद्मिनी सिंह जी, आप मन ह स्तनपान से संबंधित छोटे-छोटे प्रश्न के छोटे-छोटे सुंदर जवाब दे हो, सुग्घर जवाब दे हो, तेकर बर आप ला बहुत-बहुत धन्यवाद।